एक शहर म एक तालाब रहय। ओ तालाब म नीर अउ क्षीर नाव के हंस रहय, अउ ओही तालाब म एक ठी लिमवान रहय जी। गरमी के मौसम रहय, तालाब के पानी ह अटात रहय, अउ पानी ह बने अटा गे रहय। त एक दिन तालाब म दू झिन केंवट ह आय रहय, अउ दूनों झिन गोठियात रहय के तालाब के पानी तो बने अटा गे हे गा, कल मछरी पकड़े आबो रे भइया। अइसे कहिके मन गोठियात रहय दूनों केंवट मन। अउ एती तहाँ ले गोठिया के मन अपन घर चल दिहिन। तहाँ ले एती बर तालाब म हंस अउ लिमवान चिंता म पड़ गे। कथे, गय ददा, कहिस के काल केंवट मन मछरी पकड़े आही, त हमरो जीव नइ बाँचय, कथे, मछरी के संग म हमू चले जाबो, कहाथे, पकड़ के ले जाही। त हंस कहथे, खैर, चिंता के बात तो नइ हे, हमन उड़ा जाबो, कहथे। त लिमवान कथे, अरे, तुमन तो उड़ा जाहा, कथे, मैं तो उड़ा नइ सकंव, कथे, त मोर का होही? अइसे कहिके रोए लागिस गा। त दूनों हंस ल दया आगे, कहथे, रो मत, रो मत, कथे, तोर उपाय हमन बनाबो, कहथे। हमन ना दूनों हंस एक ठी लकड़ी ल अपन अपन मुंह म ना चीप के उड़ाबो, अउ तैं ह ना लकड़ी के बीज ल अपन दांत म चीप लेबे, हमर संग तहूं ल ले जाबो। त लिमवान कथे, ठीक हे, कहथे। लेकिन हंस कथे, भाई, एक बात हे, कहथे, तैं थोरको गोठियाबे मत, कहथे, गोठियाय तहन ले काम गय, कहिके भुइयां म गिर जाबे, कहथे। त लिमवान कथे, ठीक हे, ठीक हे, कहथे। फेर उमन अइसने कहिस गा, दूनों हंस ह लकड़ी ल चीप के उड़ात रहय ना, अउ बीज ल कछुआ ह चीप के अपन उहू जात रहय, दांत म चीपे रहय। त उमन एक ठी गांव के ऊपर ले नहकत रहय। गांव के मन ए दृश्य के देखिस ना, अरे, त सब अकबका गे, का ए, का ए? कोनो कहे बेंगवा ए, कोनो कहे भिंदोल ए, त कोनो कहे खिलौना ए। त एक झिन कथे, खिलौना ए का गा, तभे नइ गोठियाथे। त एक झिन कथे, नहीं, खिलौना उलौना हे, गूंगेच हे का, वो ह कोंदा हे। त लिमवान ओकर गोठ क सुन के गुस्सा गे गा, सुनत रहय त गोठ क सुन त गुस्सा गे। त अरे मूर्ख, मैं लिमवान अइसे कहे पाय रहय तहने वो भदाक ले वो भुइयां म गिर गे अउ मर गे। त भइया, ये कहानी के शिक्षा हे के भइया, असमय थोरक भी बात करना नुकसानदायक हे। मनखे ल सोच समझ के बोलना चाही अउ कोन मेर गोठियाना चाही, एकर भी एक ठी नियम हे। अई कहानी के शिक्षा हे। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। धन्यवाद।